गोबर तो मैं गेर आई इब। फूटे रे करम, चाल तो भीतर ने। और आजा, चा पी ले फिर। देख, खेत का के बुरा हाल हो रहा है। ये चौथ आळे भी काम कोन कर किंदी। करण तो नौकरी लाग गया, अर यो विनोद कोई संभाल कोन करे। ये तो आंधी भैंस बरू मुचरा से। न्यू कोन भी खेत संभाले हूँ, ऊपर खड़ा होके किमे करवा लूँ चौथ आळा धोरै। बस गाम में घूमे आओ सर, शाम ने घरी आ जा से। ले बे, गर्मी होगी, घरी जाके चा पाणी पीवांगा अर विनोद ने भी कहवांगा किमे भाई खेत पर ध्यान कर लिया किमे। या तो लगा जा। ला, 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 ला। किमे कोनी, डरे ना। बेरा ना के हो रहा है 4-5 दिन ते। नारच ना, तेरे दिल का बहम है। माँ, बन गई चाय? अर्चना बेटा। हाँ माँ। बन गई हो तो तेरे ससुरा भी आ रहा से। लो। ले बेटा। ओहो, सुनीता जीजी की तो बनाई नहीं। फिर बना दी बेटी। और गर्मी में ना मरे, आराम कर ले। अच्छा माँ। हाँ बेटा। एक बात कहूँ के? के? माँ जी, मुझे ना आपसे एक बात करनी थी। गुस्सा तो नहीं करोगी ना? ना बेटा। माँ, पता नहीं 5-6 दिन से ना मुझे ऐसे महसूस हो रहा है कि मेरे आगे पीछे ना कोई खड़ा है। कल मैं बाथरूम में नहा रही थी तब भी अपना पानी बंद हो गया, अपना आप चालू हो गया। और अभी ना मैं चाय बनाने आई थी ना, पल्लू अपने आप सर से खिसक गया मेरे। तो माँ, मुझे ऐसे ही लग रहा है। ए बेटी, इसा किमे कोनी, तेरा बहम सै यो। माँ, बहम कैसे हो सकता है? कल भी मेरे साथ हुआ, आज भी मेरे साथ हुआ और पिछले 5 से 6 दिन से मेरे साथ ये ऐसे हो रहा है। जी मैंने कह दिया ना किमे कोनी। ए खामखां बातां ले बैठी से, बात सुन ले बेटी, फालतू चक्करां में ना पड़े, सुन गई ना तने? ठीक है माँ जी। ये चाय घूंट आड़े छिड़ी करे दी। वो बात तो मन्ने महसूस होया करदा ना, लागे से मन्ने बहू ने भी न्यू महसूस होण लग गया। ले, चा पी ले। साली आई के? गर्मी कसूती है, खेत कानी हांडी की ना आया सूं। ठीक से। स्याणी, आज इतनी उदास किस तरह दिखे से? के भूंडा मुंह कर रही हूँ। छोटनी बहू आज बेरा के बोली से। अक मन्ने तो किमे किमे दिखे से। बेरा कोनी छोटनी बहू ने के दिखण लग गया। हाँ, दिखे तो तमने सब किमे है, पर मैं ना दिखदी। लोग लुगाइयां ने एकल्यां ने चा पी ली, मैं तो दिन दिहाड़ा हाड पाटा था की तरह। और मैं कह के गई थी उसने, मेरी चा बना दिए। बेटी सुनीता, छोटी छोटी बातां तकरार कोन करया करे, या चा पी ले, मैं झूठी कोन करी बेटी। हाँ, मैं तेरी झूठी चा पीऊँ इसमें। चा पी लिए झूठी। शर्म नाम की तो चीज ना रही तेरे। पी ली चा। के सांप सूंघ गया तमने इबे? बेटी, किमे कोनी सूंघ्या। फिर? टेम टपावां से, टपाण देगी तो। अच्छा, टेम तो मैं टपाऊं, तम कोन टपाण दे। बेटी, घर में मैं तो इस घर में सूं कोना जाणा। बेशरम किते की। स्याणी। ये तो बोल ले, ले बोल। देख ले, इस बहू का लक्षण देख ले। बेटी, ल्याओड़ियां ने फोड़ के गई से, ल्याओगे अर बरतोगे ना जी बेरा पाटेगा। घर बसण आला लक्षण से स्याणी ये। ठा ली सौकन है। ये अपन दुखी करेंगे, मैं तो नोहरे में जाऊं सूं। शाम काढे से। ओह, हे भगवान। ठा ले इस बल्लो का आगे तक। अरे भागवान, तैयार हो गयो तो आ जा, तावळी वार होण लाग री सै। लिकड़ किने कोन दे। मैं तो तैयार हो रही सूं। तेरा हुक्का पीणा पूरा हो जाए जिब नै, चाल। बेटी सुनीता, बहू नै समझा द्यां कि नहीं? समझा दे। हाँ बाबू, के कहो थे? बेटी सुनीता, हम तो तेरी माँ का काका गुजरे और दाग पै जावां सां। रचना अर तू गाम रहियो। दाऊ नै हम के सींग फंसावां बाबू? बेटी, मेरे तो समझाण का फर्ज सै। समझाण का, तावळे आ जियो, कदे उड़ै जाके बस जाओ। ना, जल्दी आवां बेटा। सारा काम तमनै करणा, हाँ के ना? ठीक सै, कर ल्यां बेटा। हाँ, बता दी है। ए महारानी। हाँ जीजी। बाजार में जाके आऊँ थी मैं, घर ना काम संभाल लिए, कदे जाके सो जा। जीजी, काम तो सारा खत्म हो गया, मन्ने भी ले चलो। तू के ल्याओगी? जो ल्याणा वो मन्ने बता दे, मैं ल्या दूंगी। कोई बात ना जीजी, फिर आप न्यू करो, आप चल जाओ, मैं विनोद के गेल चल जाऊंगी। वो तो तन्ने माड़ी शॉपिंग करवावैगा। के कहो थे? ना कोई ना, फिर चल जाओ, लेट हो रहे हो तो आप। हाँ, ठीक सै, फिर चली जाइए उसके गेल कदे। ठीक सै। गेट बंद कर जाइयो। ठीक है। ये कैसा साउंड हो रहा है? गेट तो दीदी बंद करके गई। कौन है? कौन है? मैंने पूछा कौन है? कौन बदतमीज है, बार बार परेशान कर रहा है ऐसे? बेटा, एक बार हाथ आ गया ना, मुंह तोड़ दूंगी। कुछ और परेशानी तो नहीं है? रिलैक्स। बुरा सपना होगा शायद। दीदी आई या नहीं अभी तक? अर्चना। रुक जा, इस बार ना मैं तुझे छोड़ूंगी नहीं। अरे, क्या हो गया? सॉरी विनोद, पता है क्या, अभी थोड़ी देर पहले किसी ने दरवाजा खटखटाया, मैंने सारी जगह ढूंढा, मुझे कोई भी नहीं मिला, तो मुझे लगा कि शायद फिर से कोई मजाक कर रहा होगा। सॉरी। अरे, ऐसे कौन दरवाजा खटखटा होगा? तेरा बहम होगा कुछ। हो सकता है। कोई नहीं, आ जाओ। पहले घणा सिर दुखण लाग रहा है। अच्छा, तो आ जाओ अब, चलो। गर्मी ने बुरा हाल कर दिया। अर्चना। आई, बोलो ना। भाभी ना दिखी, भाभी कित जा रही? भाभी मार्केट गई है आपकी। मार्केट गई है? और माँ अर बाबू? वो पता नहीं कौन एक्सपायर हो गया, वहां पे गए होंगे। अच्छा। अरे, मैं खोल देती है। अरे कोई नहीं, मैंने खोल दी यार, गर्मी में बुरा हाल हो गया। ये तो है। कितनी देर होगी भाभी को गए हुए? हाँ, हो गया होगा, 2 घंटे से हो गए। क्यों, क्या हो गया? अभी तक नहीं आई घर पे। हाँ, तो क्या हो गया? मार्केट ही तो गई है वो, इतने क्यों परेशान हो रहे हो आप? कुछ को नहीं है। अच्छा सुनो, खाना भी डाल दूं साथ में? खाना नहीं, बस एक बार चाय बना दे मेरे लिए। अच्छा चलो ठीक है। भाभी ने भी नहीं बेरा था, ड्यूटी पे था होगा इस टाइम, तो मार्केट में गई। क्या हो गया? सर में दर्द हो रहा है क्या ज्यादा? लो चाय। अरे, सिर फटा जा रहा है गर्मी से। सुनो ना। बोल। मुझे भी कुछ चीजें लेनी है मार्केट से, चलें शाम को? मन्ने टाइम ना है फालतू के कामां खातर, माँ के गेले चल जाइए। विनोद, इतना यार, मैं आपके साथ नहीं जाऊंगी तो किसके साथ जाऊंगी, बता? बोल दिया ना मन्ने टाइम कोनी, एक तो ऑफिस में दिमाग खराब रहा, आंधी तू कर दे। ठीक है, फिर शादी करने की जरूरत ही क्या थी? ऐसे ही रह लेते। अपने मायके का रास्ता पता है? सॉरी, मैंने आपको बोला, मैं माँ जी के साथ चली जाऊंगी। बस, कप ले जाओ। कभी कुछ भी नहीं दिलाते हो, कभी दिलाते हो कुछ? यो कप ले जा, नहीं मारो इन्हें माथा में बगागी। दिमाग खराब करेगी घर नांदी। स्याणी, तू तो जमाए बावली से। इस राजा एड़ा को उल्टाया से के रो रो किन तेरी आँख जाई खराब हो। अरे इतनी इसी बहू कोनी आ री तेरे, तेरी सेवा कर देंगी। मेरे ख्याल में विनोद भी आ रहा है, मोटरसाइकिल तो खड़ा से। स्याणी, नौकरी के सहारा से, गाड़ी चीज उल्टी कोनी आया करे। ये आँख खराब हो जाएंगी जमा। काका के पापा तो बड़ा सा। माँ। हाँ बेटा। अरे, पूरन, पूरन से। ना, कोई ना, क्यों रे माँ? फिर की बात होगी, न्यू ना करे। माँ, बाबू, फिर मेरी माँ तो उड़े छोड़ आया और एक दो दिन। के छोड़ आऊं भाई, तेरी माँ तो उड़े इसा बुरा हाल हो गया, ठाकिन तो बिठाई से। ना ले, यो भी ठीक करे, या उड़े रो रो बावली हो जाए। माँ, तू न्यू ना करे, वो भी मेरे नाना की उम्र हो रही थी। बेटा, उम्र कोनी हो रही थी, तो नाना तो 5 साल छोटा था। माँ, बड्डे स्याणे कह के गए से, जो इस दुनिया में आया से, वो जाओ भी गा। कौन अमर रहा साड़े? अरे तू न्यू ना करे, हौसला रख थोड़ा सा। अर ले मैं तेरे खातर पानी मंगा दूं। अर्चना, अर्चना, माँ खातर पानी ले एक गिलास। बेटा विनोद, पानी कर तक होगी, काल का टूटता ही कौन थोड़े, तेरी माँ ने बीमार होने के कारण हो रही सी। बाबू, ये बीमार और हो जाएगी। ले माँ, पानी पी ले। अरे काम कर, माँ ने भीतर ले जा। ये रोटी टुक्का खुआ दे। जा माँ, भीतर चल जा। जा आराम कर ले, रोटी खा के निकल। रो क्यों रहे हो, ये बताओ, जो हो गया वो हो गया ना। बाबू, इसका आगे घणा जिक्रा ना रखी बार बार, और उसका ने इसने एकली ना छोड़ी, बाहर भीतर थोड़ा कम ए हांडी है। या मेरी माँ, तन्ने बेरा सै, वो मेरे गेला फूफा गुजरया था, तो भी रो रो के कितनी बीमार हो गई थी, हॉस्पिटल में एडमिट करवाई, पैंडा छूट्या था। बेटा विनोद, सारा राह समझांदा है, तेरी माँ ने मानने की तो कोनी। एक तू भी थोड़ा ध्यान रख्या कर बाबू इसका। हाँ, ठीक सै बेटा। ठीक सै ना? ले मैं, तू नहा ले इतने, रोटी करवाऊँ तेरे खातर। ठीक सै बेटा, बनाऊँ। हाँ। चलो। माँ, ऐसे रो मत, हो गया जो हो गया, बैठो। बाकी नानी जी ठीक थे ना? ठीक थी बेटा। ये बताओ, कुछ खाने के लिए बना दूँ? माँ, बस रो मत, मैं बोल रही हूँ ना। माँ, एक बात बताओ, जो इस दुनिया में आया है वो जाएगा तो सही ना? और अब तो नाना जी की उम्र भी बहुत हो गई थी। उम्र तो कोनी हुई थी बेटी, जिब्बे तो रोणा सै। और माँ, एक बात बताओ, अगर आपको कुछ हो गया तो फिर हम क्या करेंगे? अब चुप हो जाओ। के हो गया माँ, क्यां तै रोण लाग रही है? आप समझती तो हो, नाना जी की डेथ नहीं हो गई? फिर नाना मरया तो उड़ै ए तो मरया होगा, इस घर में थोड़ी ना मरया है। इस घर में रोण लागी बैठ के, सूण सूण करण लाग रही। दीदी, ऐसे कैसे बात कर सकती हो आप मम्मी से? मम्मी से, ये कौन सा तरीका है बात करने का? और कौन सा तरीका? नया तरीका ल्याऊं बात करण की? सही तो कहण लाग रही हूँ, रो आई उड़ै जाके, 2 दिन में ना छिकी या, जो ईब छिक जागी रोण तै। माँ बाप ऐसी चीज होती है जो ढूंढने से दोबारा धरती पे नहीं मिलती है, ठीक है? चाचा था वो, माँ बाप कोन्या था। चाचा ही मरया, कोई पहाड़ कोनी टूट्या तेरे ऊपर। तो उनके माँ बाप नहीं है तो चाचा ही माँ बाप होंगे ना अब। मन्नै घणी शिक्षा ना दे, ठीक सै? और उठ ले माँ, उड़ै खेत में भी चलना है। रोण लागी बैठ के ना। माँ, चुप हो जाओ। ये तो ऐसी ही हैं, पता नहीं कैसी शिक्षा दे रखी है इनके माँ बाप ने इनको। कोई बात नहीं माँ, आप चुप हो जाओ, धीरे धीरे सुधर जाएगी ये। चुप हो जाओ। मैं कुछ खाने के लिए ले आऊँ? थोड़ा सा खा लेना माँ, बस थोड़ा सा। ना बेटी, किमे कोनी हुआ। माँ देखो, चुप हो जाओ ना, मेरे लिए चुप हो जाओ माँ। ना तो आप चुप हो जाओ, ना तो फिर मैं रोण लग जाऊंगी फिर। ना बेटा। इतनी देर से रोण लग रही हो आप। बस बेटा, तेरे चेहरे पर नी उदासी अच्छी कोनी लगती, हांसी अच्छी लागे बेटा। जा खड़ी होके काम कर ले। इब आप नू चाहो ना कि मैं खुश रहूं, तो इब आप नहीं रोगी, बता दी है मैंने। ना तो फिर देख लियो, मैं थारे ते बात नहीं करूंगी। कोनी रोऊं बेटा, मैं हंसती ही रहूंगी। जा, कर ले काम। देख, एक तो या बहू सै, री बाबड़नी सै, खाए धापै सै, उसका न्यू ए कोनी, इसका चाचा मर गया। कोई दुख किन्ने, कोई मेरा सुख किन्ने, ताने लेण को खड़ी सै। अरे एक या बहू सै, इतनी धीर धोप दे सै। यो होया करे दुख सुख में, और के होया करे, और के कोई गयोड़ा उल्टा आया सै। स्याणा, एक बात सै, वो बड़ना छोरा घर नै आण का नाम भी कोनी लेंदा। स्याणी, घर नै आके के करै, आपका धंधा लाग रहा, सुथरी ढाळ आपका धंधा करे सै। तो धंधा तो सारी दुनिया करे सै, यो थोड़ा इसा घर नै ही त्याग दे, घर भी जरूरी सै। आ जाएगा कोई दिन, करण दे टिक्की धंधा। चलो सारे जने खेत में चलांगे, चौळा में घास हो रहा है, मार दे उसमें कसोले। हाँ बेटी, म्हारी के खेत में जाण की उम्र सै, कसोला बाहण की उम्र सै म्हारी? दो दो छोरा काम लाग रहा, घर ही कमाण लाग रहा। अच्छा, काम करण की तो बाबू थारी उम्र कोना, ठाली बैठ के खाण की तो उम्र होगी, वो बढ़ा बैठ के खा ले हो। हाय बेटी, वो तो ओड ओड बालक हो ज्या सै, माँ बाप नै और के चाहिए बुढ़ापे में, न्यू ए सोचे दो रोटी मिल ज्या। हाँ तो दो रोटी मिल ज्या ना, दो रोटियां जोगा काम भी कर लियो चाल के खेत में। सिर के बाल बुढ़ापे में हाड गोडे चालेंगे, एकदम ना बैठोगी ठाण में। हाय बेटी, छोरे दो कमावैं सै, अर म्हारी के उम्र सै काम करण की, दिहाड़ी मजदूरी तो करवा ले बेटी। रुपये के माँ पेड़ां के लागे हैं, मजदूरियां तो रुपये देणा थोड़ी ना है, और तम के काम में आओगे? खड़े हो जाओगे, किमे ले दे के खड़े होगे। स्याणी चाल, घर में तकरार अच्छी कोनी हो, आजा बनेगा उसा कर लेंगे। बनेगा उसा नहीं, गैल चलूंगी मैं। चल भाई, बोड़िया। तारा के है, झंड नीचे जाके सो जा फटकार के, कामचोर है। न्यू आडी आडी ना लखावै, चाल माँ। स्याणी, तू न्यू कह छोरा आवै कोनी, कई दिन हो गया छोरा ना आया, छोरा के बहू भलेरी आ री सै ना। चाहे स्याणा मार अर चाहे मन्नै छोड़, मेरा काका मरया पीछे मेरा कोनी रह री हाड्डां में जान। वा बहू किमे भी कहवै, पिथाड़े पसर गई बस। पड़्या रह। स्याणी, मैं तो कोनी कही, बहू ए लगा रखी यार अपणा। मैं तो आप करी राजी कोनी, मेरी उम्र सै कसी बाण की। तावली बैठ गई, कितना तावला हड्ड पाट गया, कितना। बेटी। खड़ी होके न्याणी नाड़ कौन करेगा? कर दे। पड़ोसी आवेंगे। हाथ जुड़वा ले बेटी। तू खड़ी हो ले, हो रही है। ठा इसने। ए आए बोड़िया, या तेरी सासू मर जाएगी, तेरे शांति पड़ जाएगी। मर दी बाबू, ले। खड़ी हो ले। बेटी, इसका काका मरे बाद इसकी हिम्मत थोड़ी सै। इसका गोड्डा टूट्या पड़्या सै, कर तक कसी आवाज दे गया। ए काका ही तो मरया है, कोई सा पहाड़ टूट गया? आ दुनिया के मर रहे हैं, जिंदे रहे हैं सबके। ए बेटी, इसे कड़ी कोई बोल ना बोल ले, कालजे में खटकै सै। अर मेरे कठ सूखे जा सै, पाणी की घूंट प्या दे। जा बेटी, लिया दो घूंट पाणी, मेरे कठ सूखे जा सै। तन्नै दो कसिए तो मारे ना हैं, हैं? आ तन्नै तिस लाग आई, तू तड़के पहले बिंदोले पर आई, यो बिंडा दिखत रहा, लक मैं दे दूंगी ना, यो खड़ी होके नी नाण कर दे। तो सुक्का इसका है। बहना चाहे तो ही जागी। ले बेटी। स्याणी, और गर्मी में पर तो होगा ना ठीक, मैं बैठूं छाया में जाके ना, अपणा लागे रहो दोनों जणे। स्याणी, बैरी तो मारे मरेगा, या बहू कढ़वाओगी खुद ही अपणे पणे चोळां की, काढ ले सटासट, ना छेछर करे चाहिए। बेटी चाहे ऊंची कूद चाहे नीची काढ, नळा मेरे पे भी कोनी बणे, टूटे पड़े सै जमा हाड। स्याणा, अड़ै बैठ जा, कोनी करां, चाल गी कटगी, रहण दे। बैठ जा, के फांसी चढ़ाओगी? अपनी जात ले लेगी या बहू, स्याणी। देखी जाएगी किम बनेगा, दे दें किम खा पी के मर जाए, कटाई रहण दे। लोग के कहें, खा पी के मरी। किसने बेरा सै खा पी के मरे, सोचेंगे हैजा होके मरगी। क्यूकर करां बुढ़ापा में नळा, न्यू बता दे। चणिया मार जाण न हो रे सै, नळा भावै सै इसने। हैं? एक बहू वा भी होगी छोटणी, वा ये किसे माँ बापां की जामेड़ी कोनी, अक वा ऊपर तो पड़ी थी। बेटी तो वा भी होगी किसे की, इसमें के न्यारे। स्याणी, न्यू कहा करें, घर में कपूत जाम भी जा, आ भी जा। स्याणा चाहे मार चाहे छोड़, मेरे पे कोनी बण, मन्नै आगे चक्कर। स्याणी, छाया में तो बैठ जा, जा। कोनी मत। छाया में बैठ जा, खड़ी हो ले। कौन सा ले जा? माँ! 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 विनोद! आए, क्या हो गया इस बहू के? हे, आए, इसको तो आग लाग गई। आए, ए, आए, इसको क्या हो गया? ए बेबे, इस बहू को तो करम ए माड़े सै। आए, के हो गया बेटी? आए, या तो बेहोश होगी। ए बेबे, पाणी ले आऊं सूं। देख तो भाई, या मेरी जिठाणी सै नी, या ए खराब सै। ए बेटी, डट, देख, ले, खड़ी हो, खड़ी हो बेटी, ओ खड़ी। आए बेटी, के कर लिया तन्नै यो? आ बेटा। काकी। हाँ। ना बेटी, या आग तन्नै क्यों लगाई तन्नै? ना काकी, मन्नै कोनी लगाई। ओए बेटी, या लाग रही। मैं ऊपर पूजा करूँ थी मंदिर पर, बेरा ना। ले, इसने बुझा दियो। काकी, इस घर में पक्का कुछ है, मेरी सास सुणे कोनी मेरी बात। ए बेटी, किमे कोनी, इसने बुझा दे। इसी फूल सी बहू आ री सै जमा ए। यार, इसने जीवन को नहीं। ए बेटी, बस न्यू ना करे बेटी, बस, बस, डट, डट, या बुझा दूँ, डट, या ले। ए बेटी, या तो मन्नै बुझा दी, बस। काकी, काकी, मन्नै एक बात बताओ, हाँ। इस घर में पक्का कुछ है ना? ए बेटी, किमे तन्नै बेरा ए सै, किमे सै, वो मेरे पे क्यों को आओ बेटी? ना काकी, मन्नै किमे कोनी बेरा। ना बेटी, बेरा सै तन्नै, क्यों कोनी बेरा तन्नै? मैं मेरी माँ तै पूछूं, मेरी माँ नाट गई, मन्नै मेरे पति तै पूछी, वो भी नाट गया। फेर ना मन्नै लगे इस घर में कोई है जो मन्नै मारना चाहवे। भाई बेटी, हमें तो बेरा ए था इस बात का, फेर हमें तन्नै बता कोनी सकां। तेरी सासू हमें न फेर उरे वो जूत मणे नहीं मणे करे। काकी, काकी, मैं हाथ जोड़ूं थारे आगे, मन्नै बता दो इस घर में के है। बेटी, एक तो वो पहला तेरे तो तू तो पाछै आई सै, पहला एक मर ली, अर इब हमें कुकर कह द्यां तन्नै। काकी, मन्नै बता दे। ए बेटी, हमें तो बेरा ए था भाई, विनोद के एक पहला बहू आ ली। विनोद के एक और मुझसे पहले बहू आ गई, मतलब? हाँ। ना काकी, ना। काकी, झूठ बोले तू, रहण दे। मैं झूठ कोन बोलदी भाई बेटी। काकी, देख भाई, अपने घर ही जा, मेरे घर ने ना उजाड़े, मन्ने बेरा है, तन्ने मैं बचा ली, तेरा बहुत बहुत धन्यवाद। ना काकी, ना काकी, चल जा, थोड़े तो जा, जा, मन्ने कह दी काकी, जा ना। ए बेबे, ठीक सै, तन्ने बचा दी। हाँ, इब पाछा आऊं कोनी, ठीक? हाँ, अच्छा भला कर दिया। पड़ोसी गलत नहीं बतावैगा बेटी, होगी नी, इसी बात बतावैगा, कदे नी सोच रही हो। रहण दे काकी, चली जा दे। घर का न्यारा झूठ बोलैगा, मैं भी झूठ बोल दूँ, मेरे बहू आवैगी नी, मेरी आग लागेगी नी, अर मेरे दूसरी आवैगी, जिब मैं न्यू झूठ बोलूंगी, अर तू फेर आवैगी मेरे धोरै। आज की कही याद राख लिए। और बताऊं सूं, तू मेरा नाम ना ले दिए, कदे मेरा नाम ले दे तेरी सासू आगे। काकी बस कर, चली जा अड़े ते। मैं तो दिखनी नहीं चाहिए मन्ने आज पाछे, जा, चली जा। जाऊंगी कि ना जाऊंगी? आज पाछे घर में ना दिखे, जा काकी, जा। हाँ, जाओ तू भी। जा, चली जा अड़े ते। हाँ, इब के लेण आई सै? काकी, इब ताई नाराज सो के? अच्छा, नाराज भी कोनी होवै? तन्नै मन्नै घर तै काढ दी, मैं तन्नै साची बताऊं थी। अर तन्नै इतनी भूंडी लागी, अर मेरा उल्टा आणा भारी हो गया बेबे। काकी की इज्जत कोनी भाई? काकी, जो हो गया सो हो गया, मैं थारे ते माफी मांगण आई सूं। मैं के आपकी बेटी कोनी? भाई, बेटी जरूर, बेटी थी जिदे मैं तन्नै बताई थी, फेर तन्नै मेरी मानी कोनी। के मानी? भाई बेटी, मेरा पेट तो खूब बळ्या, फेर मेरा चारा ए नहीं चालै, नहीं तो मैं करूँगी के? काकी, मैं बहुत घणी शर्मिंदा हूँ। शर्मिंदा होंदी नी तो बेटी मन्नै घर तै कोन काढ्या। काकी, जो हो गया सो हो गया, मैं जद्दे ही तो थारे ते माफी मांगण आई हूँ। और एक बात बताओ, कोई थारे ते काका जी के बारे में नू कहवे तो तमने भी तो छो आवेगा ना? बेटी, छो तो आवे, तेरी बात मान ली मन्नै। हाँ। फेर न्यू है, किसे का भरोसा भी करे करै थोड़ा बहुत। भरोसा नहीं करे तो फेर वो दुख पावेगा। ठीक कहो काकी, मैं जद्दे ही थारे ते पूछण आई हूँ। तो मन्नै बता दो के बात सै। भाई बेटी, बताऊं के तन्नै, मैं उस दिन भी बताऊं यार। हाँ। उस दिन तो न्यू होगी भाई, तू ताते गा थी अर मेरे भी झुंझल आई। फेर न्यू थी, वो था भाई आपकी भाभी गेल, सुनीता गेल, ठीक, उस बहू पर देखे कोन गया, नहीं देखेगा तो न्यू कह करै बोल्या, जंदी मुखी के खाए जाए करै भाई, लुगाई की जात तो न्यू कह करै बोल्या, हाँसा बोली और किसे गेल कर लें तो भी लुगाई कत आग लाग जाए करै। यार, इब तू सोच ले भाई, के करेगी? ठीक कहवै काकी, इब मन्नै खुद नै नहीं समझ में आ रहा मैं के करूं। जिसके आदमी ने उसकी लुगाई ते धोखा दे दिया हो, उस लुगाई का मर जाना ही ठीक है। मेरा भी जी नू करे मैं मर जाऊं। काकी, एक बात बताऊं तन्नै? मन्नै ना खुद नै अपनी आँख्यां ते देख लिया। देख लिया? काल रात में। अच्छा। फिर भी ना मेरा दिल कोन मान्या, मन्नै भी सोची कदे मैं ही गलत सोच रही हूँ, विनोद मेरे गेल कदे नू करे कोन सके। इतनी इतनी कसम खाया करता, मैं तन्नै कदे कोन धोखा दूँ, कदे नू कोन करूँ। सारा विश्वास तोड़ दिया मेरा। ईब तेरे जचगी? जचगी काकी। जचगी नहीं? सारी जचगी। तो ईब तू के करेगी? काकी, मेरे तो कुछ नहीं समझ में आ रहा, मैं क्या करूँ और क्या नहीं। भाई, न्यू कर ले तो, तू बुला ले तेरे जेठ नै, या सै 100 घोड़्यां की एक घोड़ी, इसनै वो तो काबू में कर सके है, तो हो सके है, नहीं हो कोन बेटी। अर तेरा उजाड़ण में देख फायदा कोनी, तू तेरे माँ बाप का एक ए सै, वा भी एक ए थी, अर तू भी एक ए सै। भाई, इसका के आंट लागेगी, इसका तो सारा सौदा पावेगा भाई। चाहे तू पहला बिक जिए, वा गई नहीं, न्यू तू जावे तो बेशक जी बिक जिए। ए बेटी, बुला ले तेरे जेठ नै, और कोई निचोड़ कोनी। तेरा घर तो बसावेगी, तू जेठ नै बुलाई मनागा, अर नहीं तेरे बस की बात कोनी, या होणे कोन देगी। ठीक सै काकी, मेरे सारी बात समझ में आ गई थारी। ठीक सै, जेठ जी नै बुलाऊंगी। नू तो जड़े लिया मेरा, के बेरा एक आधे परसेंट बच जा जेठ जी आए पाछे। ठीक सै काकी, बहुत बहुत धन्यवाद थारा। न्यू सै, वो जेठ सै नी, वो इतना भला माणस सै, कसूता है, या ए कोनी मानना इसकी। ठीक है भाई। अर इब पाछे मन्ने गलत बोलना जी। ना काकी, आपने कदे भी गलत कोनी बोलूं। ठीक सै, मेरा घर बसवा दिया। हाँ। बहुत बहुत धन्यवाद काकी। वाह, तू सोच लिए बेबे। कोई कोनी, मिला लो, उठा लो। जेठ जी, राम राम। हाँ, नमस्ते बेटा। माँ जी की तबीयत घणी खराब हो रही है। माँ की तबीयत डाउन है? तो भाई विनोद ने भेज दो फिर माँ गेल। विनोद लेके जाण लाग रहे हैं हॉस्पिटल में, जल्दी आ जाओ। अच्छा, ठीक है भाई, मैं चलूँ ही। ठीक सै, ठीक सै। हे भगवान, माफ करियो, आज जिंदगी में पहली बार झूठ बोला है। के बात, नू किस तरह बैठी है सुंबड़ सा मुँह करके? स्याणकी बैठी है, किमे तो ब्याह कई दिन हो गया। मन्ने तो इसा लगे तेरे दिमाग पे कोई टेंशन सै, टेंशन ने काढ दे बावळा, किमे कोनी बुढ़ापे में। ठीक सै। टेंशन तो के है? माँ। करण बेटा। हाँ बेटा। बाबू ना। आए माँ, ठीक सै तू? हाँ रे, मैं तो ठीक सूं, मेरे क्यों रे बेटा? माँ, मेरे स्यामी ठीक ठाक बैठी देखी ने, जब जी में जी आया मेरा। के बात बेटा? इसी के बात होगी थी? माँ, बात तो किमे कोनी, मेरे तो अपना बोडिया का फोन गया था और उसने बताई थी माँ बीमार हो रही है। मैं जब भी काम छोड़ के भाज्या आया माँ। ना बेटा, मैं तो ठीक सूं। Our new phone कर दिया होगा। बोडिया आएगी। जेठ जी, राम राम। राम राम। माफ करना, आज पहली बार मैंने झूठ बोला आपसे। झूठ के अर्चना? झूठ तो क्या है, बस तो मैंने सोची कि आप 2 साल से घर पे नहीं आए थे, तो मैंने सोचा कि माँ जी, सारा परिवार एक साथ इकट्ठा हो जाएगा, तो कोई गलती तो नहीं कर दी ना मैंने? ना बेटी, सही करया तन्ने। सही करया भाई, मन्ने कई दिन हो गए थे सोच में था आने की। अर्चना बेटी, तन्ने ठीक करया फोन कर दिया मेरे धोरे, इस बहाने तो मैं आ भी गया, ना तो आया ना जांदा। बेटी रचना। जी। चाय पिया दे तेरे जेठ जी ने, बातां तै पेट कोनी भरे। ठीक सै। इतनी दूर चाल के नहीं, चाय। ठीक सै, लेके आऊँ। बाबू, ठीक ठाक सै ना? हाँ, जमा ठीक भाई। सेहत ठीक सै? जमा ठीक सै। अरे किमे विनोद ल्या दे है कि नहीं? ना बेटा, एक तो मैं तो कहा करूँ फोन पे, बाबू का ख्याल रखा कर तू। तो बाबू कही थी विनोद ते, भाई ल्या दिया कर बाबू खातर घुट्टी सुट्टी। ना बेटा करण। मन्नै तो छोड़ी 2 साल होगी, तू गया जिदे छोड़ दी थी। अच्छा, मेरी माँ मुँह बताया करती बाबू फोन पे। तेरी माँ का तो बेरा ए सै। अनपूता, क्यों झूठ बोलै सै? झूठ बोलनी सै बेटा। अरे माँ, आया हूँ बाबू गेल, थोड़ा हंस लूँ। अच्छा रे बेटा, तेरी वा आदत कोन जा। ठीक सै बाबू। आदत तेरी माँ की भी कोन जा भाई करण। ठीक सै बाबू। बदल लेण दे ना छोरे नै कपड़ा, बातां में तो बात काढै, तेरी खत्म ए कोनी हो लोरी। तेरी खत्म हो उसकी, तू खड़े ना झूठ बोल जा। अरे विनोद, कित तोड़ने गए रे सारे? थाम आगे, फोन फान भी ना करया। बस फोन के, अर्चना ने फोन कर दिया था और बस मैं तो आ गया था। हाँ, माँ की उसने क्या खातर फोन करया? अरे माँ की असंग ना थी, कई दिन हो गए थे, चल मैं भी मिल लिया। माँ का क्या हो रहा था? कुछ ना हो रहा था माँ का। अच्छा, चलो, इस बहाने तो आ तो गया मैं भी, 2 साल हो गए पूरे मन्ने भी। ठीक होया आगे तो। के बात बैरण, के खाण लग गई? अच्छी ठंडी होगी तू तो। कुछ ना, के खाऊं थी, दो टाइम की रोटी खाऊं और के खाऊं थी। भाई राम राम। अरे राम राम विनोद, आइए भाई। ठंडी क्यों ना हो भाई? ठीक सै। माल खा गेल तै, अर म्हारे बरगे देखिए, पासली सूख दिया हमने। और हाँ, यार। तू के पीछे धरा फिर खांदा कोनी। रहण दे भाभी, सारा घी का पीपा में लिकड़ेगी। हाँ, नाम तो और भाई? मेरा ही ठीक ठाक सै? हाँ, सब ठीक ठाक भाई। नौकरी ठीक चल रही है? वो बहुत बढ़िया चल रही है भाई। एक काम कर, थक के आया होगा भाई, नहा ले इतने तू। हाँ, तेरी बोड़िया ने कही चा पानी बनवाऊं तेरे खातर। ठीक सै। और इतना नहा आया होगा, गर्मी में चाल के आए। ओहो। यो कड़ै तै खसम आ गया? मन्ने के बेरा। फोन करया अर्चना ने, तेरी बंदड़ी ने। अर्चना ने फोन करया है? ये बताओ था कि माँ बीमार हो रही है, बहाना करके बुलाया उसने, क्या खातर बुलाया है यो? इसकी देही भी ना रिमांड मांग रही है। मैंने सोचूं क्यों हाथ ठाया, ये तो अपना मिलना जुलना और दुश्वार कर देगा यो। बेरा ना। बेरा ना खसम कै दिन में जागा। यही तो बात होगी, मुश्किल होगी। देख, मन्ने नहीं बेरा, इसने कुकरे करके ना साइड दे काढ दे आड़े तै। मैं के धक्के मार दूं इसका ही बे? नहीं, मेरे पे नहीं रहा जा तेरे बिना। करना पड़ेगा कुछ ना कुछ तो, इसने तावड़ा भेजना पड़ेगा। और उसने चाय घूंट प्या दे, उसका शक हो जाएगा नहीं। यार, मेरा तो कमे जी करा चाह पानी। इसने बंदड़ी ने बुलाया है, के करवाओगी, इस पर चलवाओगी के? अच्छा भला लिकड़ रहा था। अरे के हो गया भगवान? तो सो जा। 2 साल में आया हूँ, खाट इतनी दूर घाल रही है तू। फिर 2 साल में आया के तू विदेश तै आया 2 साल में? चल सो जा, शांति तो सो जा। सारा दिन धंधा करा। हाँ। सो जा तो भाई। रुक जा, कित चाली? तन्ने बेरा कोनी के कित चाली? और कितनी बार कह रखी, मेरा रास्ता मत रोक्या कर। या बात भी सही है। जाओ, जाओ। अड़ के खड़ी होगी, चलो ना। आज आखिरी है तेरा यो, तन्ने जो करना है ना, कर ले, कोई बात ना। तन्ने नू लागे है कि मैं शांत बैठी हूँ? ना, ना, आज तू अर्चना का असली रूप देखेगी। विनोद तो मेरा ही है। अरे, या कित गई इतनी रात ने? मैं बताऊंगी ताऊ जी, कित गई। बेटा, के बात है? ताऊ जी, आज ताईं आपने बात का तो बेरा ही कोनी। अगर बेरा पाड़ना है ना, तो चालो मेरे गैल। बेटी, इसी के बात है? बता मेरे ते एक बार। कोई बात ना ताऊ जी, चालो आप मेरे गैल। ये चालना भी तो होगा किते। ताऊ जी, मेरे गैल चालोगे जद्दे ही बेरा पाटेगा ना आपने, चालो। चाल तो भाई। आजो। 1 घंटा हो गया बाट देखदे ने, इब ती नहीं आई है। दिन लिकड़न आ रहा है। हो गया तेरा टेम आण का? फिर वो सोया तो ना था, नुई जो जागदा नै छोड़ आऊं। फिर वो रीछ ने टेम तै टूक दे दिया, आप सो जा रो टूक खा के। टूक तो टेम तै ही दिए थे, पर सोया तो कोन्या। इसने बुलाया किसने है? अरे उसके अर्चना के बिघन को दौड़े ही है। न्यू नहीं बेरा इब इसका, अक यो जागा कद? देख सुनीता, तन्ने बेरा, मैं तेरे बिना एक दिन भी नहीं रह सकदा। अच्छा, तो मैं रह सकूं हूँ? इसी बात करण लाग रहे। एक काम कर ले, सांप ने के मारा, सांप की माँ ने मार दे। सांप की माँ ने? इस अर्चना का पत्ता साफ कर दो। अर्चना का पत्ता? बहुत बढ़िया, कर दो अर्चना का पत्ता साफ। और तू? बेहूदी रांड। अरे छोड़ भाई, तन्ने शर्म कोनी आई? भाई, अरे भाई, क्या करे तू उजाड़न लाग रहा? भाई, क्या करे उजाड़न लाग रहा तू? बाबू, बात तो सुनो हमारी। बोल ना। बाबू, मारो ना, रहने दो। अरे बेहूदी रांडे, तू ये कांड रचे है और मैं इतनी दूर पड़्या कमाण लाग रहा है, मन्ने सबकी चिंता और थाम ये रासलीला रचण लाग रहे आड़े। जेठ जी, यो कोई नया कांड कोनी इनका, यो तो काफी सालां तै चलता आ रहा है। और जो इस नीच आदमी की जो लुगाई थी ना पहली, वो भी इसी रांड के चक्कर में मरी थी। और नहीं आपको यकीन है ना तो पूछ लो इससे। अरे विनोद। तन्ने कौन बता गया ये बात? कौन बता गया? क्यों, के करेगा उसके घर जाके, लड़के आओगा के? झूठ बोलूं मैं? माँ, भाई ऐसा कुछ कोन्या, झूठ बोल रहा है। रहण दे, घणी सफाई देण नै, ठीक सै? मेरी आंख्यां तै कितनी बार तो मन्ने तम देख लिए दोनों के दोनों। अरे ये भी तो झूठ बोले, अरे शर्म आनी चाहिए, डूब के मर जा किते। अरे घटिया विनोद। आदमी। माँ, मैं तारे ते कहा करती ना, मन्ने किम दिखे है, किम दिखे है, और कोई नहीं माँ, वो पहले दिखा करती मन्ने। बेटा विनोद, ये कारनामा तो पहली इन कारनामा कारण तो मरी ये थी। बताऊं आपने, मेरे चुन्नी में भी आग लग गई थी, इतनी बुरी हालत हो गई मेरी। कुछ काकी ने बचाई मैं। और ईब भी देखो, अरे ईब तो शर्म कर लो दोनों के दोनों। अरे विनोद, इसे कर्म करे तन्ने भाई। भाई। अरे बाबूड़िया, मन्ने माफ कर दे। इतनी अच्छी थी, कदी बेटी बन के आई थी इस घर में, और तन्ने भाई का घर पाया रे उजाड़न खातर। अरे ताऊ जी, ये तो मन्ने भी मारन ने तुल रहे थे दोनों के दोनों, प्लान बनान लाग रहे थे। ये डोंड रे मेरे आगे ना करे, ठीक सै? ऐसा कोई काम ना करो जिंदगी में कभी। मेरी ओर का तू कल मरे ना, तू आज मर जा। ना अर्चना। मन्ने कति त्याग दिया, मेरे पैर छोड़ दे। तेरा ये कारनामा। इसी बात ना कर अर्चना। मेरी ओर का तू मर गया, मैं तो तेरे नाम की विधवा हो ली और मन ले मिटा दिया तेरा सिंदूर, ठीक सै? और तू? तू भाई का मन्ने माफ कर दे। आज के बाद इसी गलती को ना छोड़ूंगा। माफ कर मन्ने एक बार। इसी तीरथ पर की लुगाई थी वो, सत्यानाशण है, आगी। माँ, मन्ने कुछ कोना करया। के कैसे आप कर लो, कोनी खत्म है। जो कोनी क्या कर्म बाबू। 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 मारो ना, मारो ना। देख रहा भाई, इसको इतना मारो तो। हाथ जोड़ूं, मारो ना बस। ठीक सै, मन्ने भी त्याग दिया ना, तम भी त्याग दो। निर्भाग। इतना गंदा काम करे बेटी, और क्या करा इसका? कितने और अपनी जिंदगी जी लेगा, बस इसने मारो ना। जे तू त्याग गई इसने, तो तेरे के लिए मैं भी इसने त्यागू हूँ। घर में या भी नहीं रहेगी इस घर में। घर उजाड़न के माँ। काम कर दिया ना सारे। काट दे बाबू, माँ। ना इसा भाई और ना इसी लुगाई चाहिए मन्ने। निकल जाओ, कोई निकल जाओ, तो जगह कोई नहीं है। भाई, चला जा तू भाई। बेटी, तन्ने तेरी क्यों जिंदगी खराब कर ली? माँ, लाडो। मेरी जिंदगी खराब करण ते अगर किसी के आत्मा ने शांति मिले है ना, तो मन्ने इसी जिंदगी कोन चाहिए। रांड देख लिया तेरी औलाद का कारनामा, मेरो विनोद, मेरो विनोद कर दी, हंड्या कर दी। सही कहे अर्चना। इसकी तो कोई गलती है कोनी, रो ना बेटी। गलती कोनी बाबू, जिस हिसाब ते बताओ ना अर्चना, आग लगी है, हैं, भाई बढ़िया पाओगी, उसकी आत्मा भटके हाँ, उसकी आत्मा भटके सै। आज उसकी आत्मा ने शांति मिल जाएगी। उस सेती। दिक्कत तो मन्ने भी कर दी, मन्ने बहुत दाबा रखा था। चल, चलिए, चलिए। आ जा बाबू। चल बेटा। देख बेबे, जितना मेरे बस में था, मन्ने कर दिया। भगवान करे तेरी आत्मा ने शांति मिल जाए। मन्ने जान ते ज्यादा प्यारा था मेरा पति, मन्ने वो भी त्याग दिया तेरे खातर। इब तो तन्ने शांति शायद मिल ही जाएगी। बेबे, तू जा और मेरे घर की रक्षा करे राखिए सदा। हे परमात्मा, इसकी आत्मा ने शांति दिए।